रे मैडम, कुछ चा पाणी पिवावेगी कि नहीं, बैठाऊ रखेगी? कहाँ घूम रही तू? नहा ली हूँ। हाँ, तू नहा ली, हमें चा पाणी तो पूछ लेती भली माणस। वो बनावे की बहू लग रही है करने। तू ना कर रही कुछ? मैं नहा धो के पूजा वूजा कर लिया, मैं के करूँ? बना रही है, चाय लाओगी। ले, तू बहुत बड़ी भगतनी निकली। 10 बज रहे, जा। कोई बात ना, थारे तो बस चाय की लगी रहा दिन निकलता। वे कहाँ है रे? बालक कहाँ है? मुझे लगा एक तो कई दिन हो गए गया ही, आया ही ना वो भी। अरे खेत पै गया होगा। अच्छा, बड़ा तो खेत में भेज रखा, छोटे का भी पता कहाँ है? छोटा वाला ना गया बता के, कल का गया हुआ, अब तक आया ना। आवेगा, बूझ लियो कहाँ गया, मुझे के बता के गया। वो तो आ जागा जिब आवेगा, तू चा की बता, चा भी आवेगी के? मन्ने ना देखा रसोई में कुछ झांक के, पता ना बहू बना रही है चाय, जन छोरी बना रही है, देवेगी लाके। नीतू, अरे बन गई हो तो चाय लिया, तेरे बाप को तो नींद आन लगी बगैर चाय के। आँख खोल लो, आगी चाय। इसे तो सो लेने दे। खोल ले आँख, चाय के छपका मारूं आँखों पे जब ही खुलेगी। हाँ, सबके बता रही। माँ, पिताजी राम। कौन है रे यो? माँ, बहू है तेरी। हैं? हाँ जी। कहाँ तै पकड़ लिया बहू? फ्री बट रही कहीं? पिताजी, तम भी कैसी बात करो, फ्री में क्यों बटती? बात चल रही थी मेरी। पहले तो ये बात एक रामस्वरूप के की भी चल रही थी। 112 नंबर वालों ने सारी पूछी, वो तो चक्कर ना कुछ? ना पिताजी, ऐसा कोई चक्कर ना। मैं न्यू कह रही हूँ, जहाँ से लाया ना, वहीं छोड़िया। इन्हीं पाँवां से चले जाओ दोनों। ठीक कह रही तेरी माँ, छोड़िया से। माँ, यू तो जाने की ना। अरे क्यों ना जाने की? बेशरम, तेरे शर्म लिहाज है के ना? तू कहाँ से इसे पकड़ के ले आया? हमें मोहल्ले पड़ोस के के कहेंगे? तू छोरा जन कहाँ से भगा के ले आया? जीण देगा हमें ना जीण दे? इज्जत भाव की पता है कुछ ना तुझे? लाके खड़ी कर दी माँ, बहू है तेरी। बता रहे हैं तुझे, जहाँ से लाया वहीं छोड़िए, तेरे दिन सुधरेगा। बैठन उठन देगा हमें कहीं ना। माँ देख, यू तो जाने की ना, अगर यू जाओगी तो मैं भी जा रहा हूँ। तेरी भी जरूरत ना आवे, तू भी चले जा। तुम चुप बैठे रहो, क्या कर रहे हो? दाबा दाब। तब ना बेटा कुछ भी कहेगा, दाबा दाब ले, चुप हो जा। दाबा दाब ले जी, वैसे जन कहाँ से लिया उठा के। अभी यहाँ पुलिस आके खड़ी हो जाएगी, यू तो कह देगी मुझे भगा के लाया। क्या करोगे तुम? यू भी जेल जाएगा भाड़ू और हम भी जाएंगे इसकी गैल में। तमें ना जान देने का हूँ, मैं अकेला चले जाऊंगा। एक बात बूझ ले इसते, जो पुलिस आगी तो पलटी मार जाएगी के? हाँ भाई, बता दे, क्या कह रहे पिताजी? नहीं पिताजी, ऐसा कुछ नहीं है। शादी मेरी मम्मी की मर्जी से हुई है और कोई पुलिस नहीं आएगी। तू कह रही कोई पुलिस ना आवे? पुलिस का तो बज गया हॉर्न। हैं? हाँ। ओए, इसे गेट के बाहर छोड़ दे और जल्दी गेट बंद करिया। माँ, मैं कहीं ना जा रहा, मैं जा रहा हूँ अंदर लेके। ऐसा है, तू खड़ी हो, अंत गई नहीं तावड़ी। आजा, आजा, आजा। तू लिकड़िया। प्रधान की डब्बू मुझे दिखे। इरे अंदर को आ जा, तुझे ही पकड़ लेगी पुलिस कमबख्त, कि पिट के ही आवेगा। इस लैंडर ने ऐसे बीज बो दिए, जन कहाँ से ले आया इसे। कमबख्त मुंह से कह देता मेरा ब्याह कर दे, मैं तो ब्याह कर देती इसका। अरे आजा बाहर लिकड़िया, वा तो गाड़ी प्रधान की डबकू मुड़ ली थी। हैं, प्रधान का ही है? हाँ। मैं बेकार में डर रही। तू बहुत डर रही थी। आजा बैठ। हे भगवान। लहंडे तो कर दे कांड। माँ बाप लुकते फिरे जा। ये तो बीज बो के लगटे हैं, काटने तो माँ बाप को पड़े हैं ना वे। काटेगी? मैं बिल्कुल नहीं काटूं, चाहे मुझे अपने घर जाना हो। तू बिल्कुल काटेगी। काटिए तू, तन्ने चढ़ा रखी है सिर पे ये लहंडे। मैं? और के? जितनी मन्ने बकी है, तन्ने बकी है उसे? अच्छा, लेकर घर में बड़ गया वो लुगाई को। बस तू चुप रह, बोल ले ना। जो बत्ती बकेगा, वो तो हारी, जो नहीं बके, उसने करया सारा। ए यू ले आया, मैं तो सब मानू हूँ ना बिल्कुल भी। बात खत्म। अरे मान ले, मान ले। विकास, ओ विकास। हाँ भाई। चला खेत में को चल रहे। ए, कहाँ चले सुणिया? खेत में। तू रहण दे, ताती लगदारी खेत में जाण को, पुलिस चक्कर काट रही गाम में। कहाँ काट रही पिताजी? जा, ले जा बा। हाँ, तो पुलिस को डरा दे। तो किल्ला ही आण लाग रहा, वो हथियार लिया दिखे पुलिस ने। ए, सुणिए, मजनू ठा लिया दिखे पुलिस ने। कहाँ है वो? तड़की तो गया था तेरी क्या? आन लग रहा पिताजी, वहाँ रुक गा दुकान पे, ले लग रहा होगा बीड़ी माचिस। अच्छा, नशे पत्ते का भी करे सो? मुझे कुछ नहीं पता, हम जाणो और वो जाणे। ठीक है, तू बगल ही रहिए, उसको तो कटना ही है पुलिस पे। आ लिया बेटा खेत का सा? हाँ माँ। के करा था आज? पानी लगाया, भरा छोला? भरा छोला, पानी सांझ को लगाएंगे। अच्छा, और वो कहाँ रहेगा दूसरा? वो भी आ रहा और पीछे। हाँ, रोटी पानी लिया कुछ, भूख लग रही है, खेत पै आया मैं। रोटी अभी मैं ही बना के दूँ? वो नई बहू आ रही, वो बनावेगी, मैं क्यों बनाऊँ रोटी? तेरे दिन बना के खिला दी, मेरे बस की ना है। इसका मतलब थमने रोटी कोई सी ने भी ना बनाई। अब खेत में तै आके तमाशे सुणूं मैं थारे। माँ, के हो रहा है यू? भैया मैं के बताऊं, जौन सी को कहूंगी वही लड़ने को भागेगी मेरे से तो। अब काम तो यही करेंगी, या मैं करके दूंगी ना रोटी टुकड़ा? तू बता। सवेरे से वो महारानी तो कमरे से बाहर निकली ना, मैं ही करती रहूँ पूरे दिन काम, ना मेरे बस की ना है। ए, मैं क्या तुझे कह रही हूँ कि तू ही करती रह काम? मैं तो दोनों की कह रही हूँ। बैठे बाट देख रहे, सवेरे से कुछ नहीं मिला रोटी टुकड़ा। ये बालक हारे थके खेत में से आए, ना इनको रोटी मिली। एडी राह में रह गए थारे देखने को। ऊ ना करे, ऊ ना करे, वो बाहर ना लिकड़ी और अंदर ना बड़ी और ऊ ना गई और ऊ ना गई। सुनते रहो इनकी अभी हुई। अब वो जाने और थम जानो, मैंने बहुत करके खवा लिया, अब मेरे बस की ना है। संभाल लो भैया अपनी लुगाइयों को, हमारी भी बस की ना इनकी चें चें सुननी। भाई, अच्छा बिहाला करके लेके आया, इसके चक्कर में हम और भूखे मर रहे। भाई, इस आदमी की नींद नहीं उतरती, मैं तो इससे दुखी। अरे, रात कहाँ गए थे जो दिन में ही सो तुम? क्या हो गया? अब तक रोटी ना बनी है, कोई सी बहू ने रोटी ना बनाई है। वे बालक खेत पे से भी आ लिए। फिर मैं बनाऊं? उल्टी बात तो करे करो मत, न्यू के मैं बनाऊं। तुम्हें तो भूख लगती नहीं, हमें तो लगे है भूख। या खोल ले, आंख मीच के मत बैठे, खोल ले, घर में के हो रहा नू देख ले। खुल गई, खोल रखी आंख तो मेरी, मैं जान कोई मिचड़ू। अब ये बोकड़ा तो करेंगी ना काम, उस लौंडिया की जान को आवेगा काम, देख लियो। वो छोरी पिसेगी इनके बीच में अब। कर के रही वा? कोई सी ने भी रोटी ना बनाई। नू कह रही है बड़ी वाली भी, अक भतेरा करके खवा दे मन्ने तो। अब वो आई है, वो करके खवाओगी। अब इनमें दोनों में वैसे पैच लगेगी कमबख्तों में। ये हमारा जन्म दुखी, जौन से डर से डर रहे थे ना, वही हो रहा हमारे घर में अब। इन्हें तो ठा के ठोक देना पकड़ में, तेरे तक के ठगी है। पिटी जा के बहू, उल्टी बात बता रहे हो। मैं उनका चार मारूंगी, वे मेरा एक भी मार देंगी, मैं कहाँ डूब के मरूंगी? मुझे तो कहीं जगह ना मिलने की है। वे जमाने सोच रहे हो जो हम पिट लेके रहे शासन से, अब ना पिटा कोई भी। वो छोटी के करी उसकी बता ना। वो छोटी के ऊपर ही तो युद्ध हो रहा, वो भी सो के ना उठी है। ये सोने का कुछ हुनर रखे, सोने के टाइम पे सो, काम के टाइम पे काम करना चाह बहू बेटी को। मैं नू कह रहा, सो लेण दे, जो कुछ कहेगी, लड़ेगी, पलटी मार देगी, चली जाएगी अंतर ते। तेरे को तो तू कर ले जा। मैं क्यों कर लूं? मन्ने भतेरा करा अपनी उम्र पे, मैं ही करती रहूंगी तीन तीन काम करने वाली। मेरे पीछे पड़ा रह बस तू कल्ले। तेरे से तो कहना ही बेकार है कुछ, आदमी बेकार है। ए महारानी, कौन सा टाइम है सोने का? खड़ी हो। जी, वो माँ जी, मेरी ना थोड़ी सी तबीयत सी खराब थी, इसलिए लेट गई थी। तबीयत ही खराब रहे है थारी तो, रोटी ना बनी है अभी तक भी। रोटी बनाओ, चलो खड़ी होके। जी, ठीक है। यू अच्छा बहाना ढूंढ रखा तुमने। चार दिन तो आई को ना होती, बहाना मारो, तबीयत खराब हो रही है। चाहे सारा कुणबा भूखा बैठा रहो, खड़ी होकर ऊपर को रोटी टुकड़ा कर ले। तो बालक खेत पे से आए ना, उन्हें टुकड़ा मिला ना, हम बाट देख रहे बैठे हुए, वो भी तेरी पैज के मारे ना कर रही बड़ी वाली भी। अब वो सो रही है तो मैं क्यों करूं? हमने अच्छा जन्म दुखी करा। लाओ, मैं लगा देती हूँ झाड़ू। नहीं, झाड़ू पोछा मैं कर लूंगी, और तू खाना बना ले जाके, चल। जी, ठीक है। रोटी बना दी, खड़का सा तो हो जाता एक बार। पिताजी, रोटी। परांठे ले आई। जी लग रहा तेरा? जी हाँ जी। हाँ, चल ठीक है। पिताजी, और चाहिए होंगे ना, आप मुझे आवाज़ लगा देना। जी। खा ली रोटी? बस खाण लग रहा, जो तू खाण देगी तो। मैं के थारे मुंह में से लिकाड़ रही हूँ? आजा, बैठ जा। नुई नहीं मिली रोटी, कैड़ी लिए कैड़ी। खा ली तू भी? मैंने खा ली, तुम खाओ। सोई पड़ी। आई मैंने हाथ पकड़ के मैं रोटी बना, खड़ी होकर ऊपर को। तू के छोड़ दे। ना कहती तो रोटी ना मिलती तो मैं, 12 बज रहे हैं अब। मैं नू कह रहा, हाथ हूथ ना मरोड़ दिए कोई सी का। थारा तो मन्ने आज तक ना मरोड़ा, हाथ मरोड़ दूंगी मैं। माणस मारनी दिख रही हूँ तो मैं। सब जानू मैं तुझे। क्या देख लिया तुमने मेरा? मैं क्या कह रहा तुझे? ओ सुनिए, ओ मजनू। हाँ पिताजी। इंगे बैठो तो। अरे तू बैठ जा। इब के चल रहा तेरा? एक नंबर का। अच्छा, मैंने कहूँ बाहर भीतर घणा ना डग रहा, पुलिस कई महीने लो पीछा करे। अजी देखी जाओगी पुलिस भी। या छोड़ छाड़ के तो ना जाता जे। पिताजी, या कहीं ना जाने की छोड़ के, तू मत डरे। अब कहीं ना जा छोड़ छाड़ के ही हो, एक आधा बालक ना हो जाएगा, फिर ना भगने की कहीं भी, डट के रहेगी फिर। चाह पराठे चल रहे हैं। खा ले तू भी जाके जा। खा खू के अलग करो, तुम बतौले बनाने लग जाओ। खान दिए कहते हैं, खा ले। खा लूं तो। तू के खा गई? जो तुम खा रहे हो, वही मैं खा गई। तुमसे अलग धनिया की जड़ खाई है मैं। नहीं बात कर रहा मैं, तू के खा खाई। सपना, पराठे बनाए तन्ने? कहाँ घूम रहे थे तुम अब तक? कहीं ना, बाहर ही गया था काम में। और सुना? पहले बताओ, क्या करने गए थे? खेलण गया यार, दोस्त के धोर गया। हाँ। यही काम रह गया तुम्हें, और कोई काम नहीं है? काम? मैं कह तो रहा, तू चाय पराठे बनाए दिखे उलिया, भूख सी लग रही तड़के तै। हाँ, वो तो मैं ला रही हूँ, पर जब भी जाओ मुझे बता के जाया करो, समझ में आ गई? अरे ठीक है। ठीक है। सोना हो। के बात? के हो गया? कुछ नहीं, वो हाथ में थोड़ा सा दर्द हो रहा था। ओहो, तेरा दर्द हो रहा। चल मूव लाऊंगे हम। कैसे हो रहा? के लग गया इसमें? कुछ नहीं, काम करते करते किचन में फिसल गई थी। कोई बात नहीं, चल लिया है। वो मुझे ना तुमसे कुछ कहना था। कह दे फिर। वो ना, आज मेरी तबीयत बहुत खराब हो रही थी। और मम्मी जी रूम में आई और उन्होंने मुझे इस तरीके से उठाया, मुझे बहुत अजीब लगा। मुझसे कहने लगी, "जाके खाना बना।" मुझसे घर में कोई प्यार से बात ही नहीं करता। कोई बात ना, दो चार दिन की बात है, सब ठीक से बात करण लगेंगे। बड़े हैं वे, कह ही दें। तू एक काम कर, तू आराम कर, तेरी तबीयत खराब है, मैं अपने आप ले लूँ। लेट जा। नीतू। रोटी दे दी घाल के। क्यों, महारानी क्या कर रही है? अरे, उसकी तबीयत खराब हो रही है। उसकी तो रोज ही तबीयत खराब रहे, और कुछ बहाना है उसके धोरे? अरे, तू ज्यादा ना बोल्या कर। हाँ, मैं तो ज्यादा ही बोलूं। ऐसा, तू रोटी लिया, मैं बैठक में बैठा। यहाँ पड़ी महारानी, वैसे तो तेरी रोज तबीयत खराब रहे, इस फोन को चलाने में अब तेरी तबीयत खराब ना हो रही? ऐसे फोन देख रही थी। आप बताओ, कुछ काम था? अच्छा, काम भी मैं ही बताऊं तुझे। वे ढूबरे पड़े इब लोग का, वे तो तुझे दिखे ना होगे, वे तन्ने इब तक भी नहीं मांजे। बस दो टिकिया पोवे अर पड़ जा महारानी की नाप, और कुछ भी करे या नहीं? उधर भाई आया था, तन्ने दिया उसे खाना डाल के? और तो कुछ हिल्ला बचा ही ना तेरे पास, सिवाय इस फोन के। अरे दीदी, आप गुस्सा मत करो, मैं अभी घर का सारा काम खत्म कर लूंगी। क्या महारानी, तू पूरा दिन पड़ी रहती है? तूने मुझे इस घर की नौकरानी समझ रखी है क्या? हैं? तू इतनी बड़ी महारानी है कि तू पड़ी रहेगी, मैं काम करती रहूंगी पूरा दिन? बस दीदी, मैं तो आ ही रही थी। अच्छा, अब तेरी इतनी हिम्मत कि तू मेरे सामने जबान भी चलाएगी? तेरी इतनी हिम्मत! भाग के आ रही है जब भी इतने लाज लग रहे। महारानी। अरे ओ सपना, ओ, सुन तो, कहाँ जा? इसे कहाँ ले जा रही है? हैं? मैं ये घर छोड़ के जा रही हूँ। अरे सुन तो एक मिनट। ओए। अरे सुन तो सही सपना, अरे कहाँ जा रही है? मुझे नहीं रहना इस घर में। क्या ही ना रहेगी, यहीं रहना तुझे। जब से मैं इस घर में आई हूँ, हर कोई मेरी बेइज्जती करता है, कोई मेरी इज्जत नहीं करता। कोई ना करा, तू चुप है। देखियो पिताजी। के बात है बेटा? के बात होगी? माँ जी, आज तो दीदी ने हद ही कर दी, मेरे ऊपर हाथ भी जोड़ दिया। किसने? दीदी ने। भाई, वो भाभी भी, चल कोई बात ना, बड़ी है। तू दिक्कत बता के है? दिक्कत? अगली का थप्पड़ लग गया, थारी समझ में नहीं आई। तम चुप खड़े रहो, थारी बस की ना फैसला करना। आकाश, अरे बाहर को आ। घर में बड़े रहे। हाँ माँ। ये तेरे पर अपनी बहू थामी ना जाती है, इसे समझा ले, क्यों मार रही है इसके, चांटा मारा गया खींच के। माँ, कह तो तू ठीक रही है, यू भी अब काम पर ध्यान ना देती है। भाई, क्यों मारा तन्ने इसके? काम धाम यो करती ना, मेरे से जबान लड़ा रही थी। कितना काम है इस घर में, ऐसे काम तो मैं चलती फिरती कर दूं, थारे पे दोनों पे यू काम ना होता। ए, रोटी भी झाड़ू पोछा ही तो है बस, और के काम है इस घर में? मेरी सुनो बात, इनके ना ढंग साझे रहने के, ना कर दे न्यारी। बताओ भाई, फैसला कैसा लगा? पिताजी, मैं तो न्यारा होना चाहती नहीं, पर दोनों में से एक भी दीदी मुझसे प्यार से बात नहीं करती। मुझे जो इस घर में इज्जत मिलनी चाहिए, वो बिल्कुल भी नहीं मिलती। जज साहब, जो तै फैसला दिया, उसका इसका कोई मतलब नहीं न्यारे होने का। इसकी दिक्कत यह है कि ये प्यार तै नहीं बोलती, इस पे दे कोई फैसला। इज्जत से ना बोलती ना ये, तो एक काम करो, दोनों अपने अपने बर्तन न्यारे धर लो, न्यारी करो, खाओ। हमारे तो एक छोरी और अपने दोनों आदमी दो रोटी पाऊंगे और दो खाऊंगे, हम क्यों थारे झमेले में पड़े? राड की असली जड़ को नहीं समझ रही तू के है। उसका सोचना यू है इनका सबका, और या तो है करी धरी सी। उसकी गलती भी नहीं इसमें कुछ, गलती बहुत सारी तो तेरी है बेटा। जो समस्या तै तू जूझ रही, ये जायज है तेरे साथ। जो तू यू ही काम अपने माँ बाप तै, म्हारे तै पूछ के करती, तो इज्जत होती उतनी। और मेरा कहने का मतलब ये है कि तो जिस तरीके तू जीवन गुजारता हो कर, आपस में मिलजुल के रहो, प्यार से रहो, उनसे अलग रहो। जो फैसला तुमने लिया उसे ढंग से पूरा करो। और मेरा समाज को कहने का मतलब यूं है कोई भी लड़की इस तरह का कदम ना उठावे, नहीं तो सारी जिंदगी उसे इसी दुख तै गुजरना पड़े। कोई उसे अच्छी नजरों तै, अच्छे भरोसे तै नहीं देखता। सब उसे यूं ही माने कि वैसी है, अच्छे चरित्र की नहीं है। अरे, खड़ा होइए ऊपर को। तू हर वक्त इस फोन में घुसा रहा, ना तो तू स्कूल गया, ना तू खेत में को मरता। कैसे जन्म दुखी कर रखा है तन्ने म्हारा? माँ, मेरा दिमाग तो खराब करे मत ना सुबह सुबह। बापू को आण दे, बापू को भी देखूंगा। अच्छा, देख बापू को आ गया। के देखे भाई तू? पहली तो बात यह है कि ये बाल कटवा ले, सुन गया के? दूसरी बात यह है, तू गया ना स्कूल में? मुझे ना जाना स्कूल में, बाल छोड़ दो तुम। अच्छा, बाल छोड़ दे इसके। जाना क्यों ना स्कूल में? के मरज है, मरज बता ने। अजी कुछ ना, इसे मैंने मना करी आज जाने को। थोड़ा सा काम करवा देगा मेरी गैली लग के, मेरी तबीयत ऐसी हो रही है। माँ, तू क्यों झूठ बोल रही? मैं बता रहा हूँ सच सच। और बापू को ढंग में समझा दे, मैं जब तक न जाने का। हाँ बता बेटे, तू बता, बता ना। क्या बताऊं, पता तो हो तमें, एक हफ्ते पहले बोला मोटरसाइकिल को स्कूल आने जाने को, आई तो ना अब तक। अच्छा, या बात है। अरे भले माणस, कहाँ ते दुआ दे तुझे मोटरसाइकिल? तुझे सारा पता, जो दूध दाध के पीसे आवे, वे तेरी माँ पे लग जा। फसल उठेगी, जिब कुछ ब्योंत हो गया, दुआ देंगे ना। कोई ढंग नहीं है बाइक वाइक का तेरी का, सुन गया? तम तो न्यू ही कहे जाओ, मुझे ना पता, मुझे तो बाइक चाहिए, जब ही जाऊंगा स्कूल। अरे थम जा, पैसे ना पेड़ पे लटक रहे, डंडा मारा झाड़ लिए। अभी पिछले महीने 40,000 का लैपटॉप दिवाया तुझे, दिवा देंगे, अभी रुक जा। तम भी रुक जाओ कुछ दिन, मैं भी जब ही चला जाऊंगा स्कूल, जब बाइक आ जाएगी। अरे तुझे नू तो दिख रही होगी कि मेरी दवाई आवे हर महीने। इसे ना दिख रहा, इसे दिख रही बाइक। अरे ओ, तेरी सारी मान ले हम, समझ ले बात को। स्कूल में चला जा, चला जा, इबी मिजान ना मिजान होगा, ल्या देंगे तेरी बाइक। तम किसी तै अलग थोड़ी हो, सबके माँ बाप करे अपने बालक की न्यां। पड़ोस के बालक सब बाइक से जावे स्कूल, मैं बसों में धक्के खाता फिर रहा हूँ। अच्छा है, तू वो मेरे वाला स्कूटर ले जा कर और तू बैठ जा। के बात हुई? अब स्कूटर को भी मुंह चढ़ा रहा। मेट्रो ही लेके मानेगा? वो पुराने जमाने का स्कूटर है, उसे लेके जाऊंगा, हंसी बनवा दो मेरी। तो तुझे बुलेट ही चाहा है? होश में हो जा। अरे तू एक बात बता, तू वहाँ पढ़ने जावे या अपने दोस्तों को मोटरसाइकिल दिखाने जाओगा? पढ़ाई तो करनी है तुझे, स्कूटर पे जाके कर ले। तमें तो दुआनी ना, दुआनी होती तो तुम दुआ देते। सहज के। भाग लिया ना, भाग लिया, ये मुंह फुला के। आ जाओ मोनू, क्या हाल है? मोनू, अरे क्या हाल है मका? अरे तेरे ते पूछ रहा मैं, क्या हाल है? तेरे तो आज मुंह सा लटक रहा, क्या बात होगी? ठीक ठाक तो है? अरे तेरे ते पूछ रहा मैं, कुछ बताओगे जिब तो कुछ समाधान करूंगा मैं। अरे कुछ ना, पिताजी ने मूड खराब कर रखा। पिताजी से बाइक को कही थी, उनके तो कानों पे जूं ही ना रेंगती। तन्ने भी बड़ी चीज मांग ली पिताजी ते। के कहण लगे? बहाने बना दें। बस इतनी सी बात? हमें देख, मैंने मोटरसाइकिल कही थी, कार दे दी लाके। अरे चीज मांगने से पहले चुटकियों में मिले, चुटकियों में हमें तो। अरे यार, मेरा बाप तेरे बाप जैसा कहाँ? एक हफ्ता हो लिया कहते कहते, अब तक ना आई, पर मैं भी मंगा के छोड़ दूंगा। अरे तू ये बात छोड़, नू बता तेरी सेटिंग का क्या चल रहा? बातचीत हो जा उसते फोन फान पे नहीं? अरे यार, उसकी वजह से ही तो परेशान हूँ। वाई तो कहवे मुझे मोटरसाइकिल पे ना घुमाता, मुझे तो शर्म हो रहा है। तुझे शर्म आवे रे? ओ। पिताजी, तुम कहाँ चल दे? कहीं ना जा रहा बेटा। चाचा राम राम। राम राम बेटा, राम राम। और बता भाई मोनू, आगी तेरी नई मोटरसाइकिल? तू नू कह रहा था कि मेरे पापा नई मोटरसाइकिल दुआवेंगे, आगी तेरी मोटरसाइकिल? अरे कुछ दावत दुवत दे दे नई मोटरसाइकिल की। चाचा काय को मजे ले रहा, म्हारे घर में तो वैसी राड़ हो जाए इस बात को उठाते ही। वैसे म्हारा बापू थारी तरह दिलदार कहाँ। अच्छा रे भाई, या तो गलत बात है तेरे बापू की। अरे हाँ, एक बात और कहवे, न्यू कहे मेरा स्कूटर ले जाया कर। बता, उस खचेड़ा को चला के मैं अपनी बेइज्जती करवाऊंगा? अरे तू मेरी साथ चल, मैं 4-5 दिन को घूमण बाहर जा रहा और तेरी वहीं मौज करामा। और तू पड़ा पड़ा यहाँ अपना क्यों दिमाग खराब कर रहा? पिताजी, मैं भी चलूंगा थारी गैल घूमण तो। अरे बेटा, तू क्या करेगा वहां जाके? तू अपनी पढ़ाई पे ध्यान दे। ठीक है जी, तुम कह रहे हो तो। और हाँ, एक बात और, अपने घर में किसी को ना बताइए कि तू कहाँ जा रहा। और तू मोटरसाइकिल की बात कर रहा, ये तो तुझे कार भी दुआवेंगे। या बात तो बढ़िया कही चाचा तुमने, पर मेरे पे जेब खर्चा तो ना। अरे, या भी तन्ने कोई बड़ी बात बताई, तू चिंता मत करे। अरे, जब मैं चलूंगा तेरी गैल, तो तुझे चिंता किस बात की? तो फिर बताओ चाचा, किस टाइम चलना? बस तड़की 8 बजे तैयार होके आ जाइए। ठीक है चाचा, तड़की 8 बजे ही आ लूंगा मैं। हाँ, बस टाइम पे आ जाइए। टाइम तै आओगा तो जाओगा, और नहीं तो अपना ही खोवेगा। तुझे एक बात बताऊंगा बड़े मजे की, जल्दी आ जा चंपत के खेत में, और 10 मिनट में ही आ जा। अरे हाँ बाबा, आ रही हूँ, आ रही हूँ, अब ज्यादा आफत मत करो। आज के आफत आ गई, के बात बतानी थी उसे। खैर छोड़ो, चल के देखूं, पर फोन पे भी तो बता सके था। बहुत देर लगा दी तन्ने आने में। हाँ तो हवाई जहाज में बैठकर आई हूँ मैं तो, तेरा फोन करते ना भागी भागी आई हूँ। इब बता के बात है? इब के देख रहा, बताएगा भी अर ना मैं घर चलूं? अरे तू तसल्ली ते बैठ तो सही। मन्ने ना बापू को मना लिया मोटरसाइकिल की निया, और 2-4 दिन में मेरी मोटरसाइकिल आ जाओगी। अच्छा, ये तो बहुत बढ़िया बात है। इब तो तू मुझे बाइक पे घुमावेगा। और के, तेरे लिए ही तो मंगवा रहा बाइक, ना तो स्कूल में बस ते चला जाता। अच्छा, चल ठीक है, इब मैं घर चलूं, बहुत देर हो ली। सुन तो, मैं 2-4 दिन के लिए बाहर जा रहा, और हो सके वहाँ बात भी ना होवे। अच्छा, चल कोई ना, 2-4 दिन के लिए तू जा रहा? हाँ। फिर तो आ ही जाएगा? अरे आ जाऊंगा, तू दिक्कत काहे की ले रही? चल ठीक है। आ लिया भाई? हाँ चाचा। अब तू नू बता, दो चार जोड़ी लत्ते तो लिया होगा अपने? हाँ, लिया है चाचा। बस तो तू 5 मिनट बैठ, और मैं भी आया कुछ सामान ले आऊं। यू के, बापू के पर्स में बस 100 रुपये? हेलो महेंद्र सर, पिछले महीने आपने जो लैपटॉप के लिए फाइनेंस कराया था, आज उसकी किस्त की लास्ट डेट है। अगर आपने आज किस्त नहीं भरी तो 500 रुपये पेनल्टी लग जाएगी। कोशिश करो, आज किस्त भर दो। अरे यार महेंद्र, आज 12 तारीख हो ली, तू कह रहा था कि 10 तारीख को पैसे दे दूंगा। देख भाई, अगर 2 दिन में पैसे ना दिए तो तेरी मेरी राम राम। भाई, जब थारी औकात ना पैसे देने की तो लिया मत करो। अरे चाचा, अरे ये एक बार बाहर जल्दी आ। ओ चाचा। अरे यू अच्छा खासा फोन लिया है बापू का, जब से देखा बजता ही जा रहा। हेलो, नमस्कार महेंद्र जी, मैं एजेंसी से बात कर रहा हूँ। आप कल आए थे ना मोटरसाइकिल लेने, तो आप अपना पुराना स्कूटर जमा करके जाओ और नई मोटरसाइकिल ले जाओ और बाकी कुछ नगद दे देना और किस्त वाइज जमा कर देना। कल आप सारी फॉर्मेलिटी पूरी कर देना। नमस्कार जी। अरे मोनू, अरे के होया तेरे? अरे कुछ खा पी के नहीं आया के तू? चल खड़ा हो, रास्ते में खुआऊं मैं तुझे कुछ। अरे के होया इसके? देखो। अरे उठ जा। हाँ, खोल ले मका। हाँ। कुछ नहीं, बैठ जा, ले। एक मिनट में सो जा। बीमार तो ना, नू बता दिए। फोन ही खुया, ऐसी कोई इतनी बड़ी चीज ना खूगी, इतनी टेंशन ले बैठी तू। अरे पा जागा, ना पावेगा जिब कोई बात नहीं, ऐसी चीज ना खुई री एक बार बिल्कुल। तू भर्ती करवानी पड़ेगी इसको। के बात है रे, सुन। रास्ते बता, शुरू हो जा। यहाँ बैठ, बैठिए। के बात हो गई? बात बता ने। कह दिया किसी ने कुछ? अरे बता तो दे, के हो गया, अक फेल हो गया? बता दिए तो फेल भी हो गया तो कोई ऐसी बात ना। एक या तेरी मम्मी, फोन के खू गया, बै नू मान री ब्यानी भैंस खोल ले गया कोई। अरे माँ, पिताजी, मुझे माफ़ कर दो। के हो गया, काहे की माफी मांग रहा? मुझे घर की हालत का पता चल गया। भैया, बहुत बढ़िया बात हुई। क्यूकर पता चल गया? इस फोन ते। अच्छा भाई, ले, मिल गया तेरा फोन। मरण को हो रही थी, या भर्ती करवाण का ढंग हो रहा था। अरे नालायक, तेरे पे कहाँ से आया ये फोन? मैं पिताजी के धोरै ते ठा के ले गया हूँ। और भी ले गया होगा कुछ। ले, तू भी हैरान हो रही थी, नुकसान हो गया, वो हो गया। इसमें 100 रुपये थे। तू अपना मरज बता सर, इसमें बता के था। चल छोड़, इसमें कुछ नहीं था। पिताजी, अब मैं कोई जिद नहीं करने का। के बात होगी, जिद कर तू, ऐसी कोई बात नहीं, तेरी हर जिद पूरी हो जाएगी। पिताजी, पहले तो तुम मुझे नू बताओ, थारे पे कर्जा कितना? इस बात ते तेरा कोई मतलब नहीं, कितना ही कर्जा हो, तू चिंता मत करे। पिताजी, कर्जा मैं निपटाऊंगा। जब से you phone आया ना मेरे पे, इस पर कर्जदारों के इतने फोन आ लिए, बेहद। तू पढ़ ले, तेरा काम है पढ़ण का, वो काम मेरा है, उसे मैं आप निपटा लूंगा। मैं पढ़ भी लूंगा पिताजी। और पहली बात या, स्कूटर कहीं नहीं जाओगा, स्कूटर थारा हो, यहीं रहेगा, मुझे कोई बाइक नहीं चाहिए। बेटा, अकलमंद हो गया। अब मैं पढ़ लिख के कमा लूंगा आराम ते। तार देगा तू कर्जा? हाँ माँ, सारा कर्जा तार दूंगा मैं। ले बस, साकरोद से एक और कार्ड आ गया। बा, हम तो न्यू थारने भी मार लिए। अरे ओ लंबरदार, कहाँ फिरे है तू धक्के खाता? कहीं धक्के ना खा रहा, खेत में तो आया, थम बताओ के बात है? अरे चल खैर, तू तो खेत क्यार का काम करता फिरे, वो नालायक कहाँ है? पता ना पिताजी, रात ते तो दिखाई दिया ना आऊ। पता वा, इसने भी हम दुखी कर लिए। इसकी अब हांडने फिरने की उम्र है के? पिताजी, मैं थारे ते अब भी कह रहा हूँ, उसका ब्याह कर दो, सुधर जाएगा, काम हिल्ला करन लगेगा। अरे ब्याह के वैसी हो रहे नून के में, जब कुछ हिल्ला ही ना करेगा, आवारागर्दी में फिरेगा, कौन कर रहा उसका ब्याह? जब काले सिर वाली आ जाए, करन लगेगा। अरे उसके काले सिर की ना, चाहे नौ सिर की लिया, वो ना सुधरे। लातों के भूत बातों से ना मानते। कह तो थम ठीक रहे हो पिताजी, आज इसे लपेट लो। कै दिन रहेगा बाहर, आएगा तो घर में ही। ले देख यू आ लिया लफंगा। रे सुनिए, अरे सुसरे तड़की तड़क पे आया दिखे। रात की तो उतरी नहीं, तड़की फेर ले ली दिन लिकड़ते ही। अरे माँ! ए, क्यों पीट रहे हो इसे? मार इसके सुसरे के। ए, क्यों पीट रहे हो इसे? छोड़ दो, क्या हो गया? रिकॉर्ड को। क्यों पीट रहे हो इसे? देखो। मेर ले यार इसकी। क्या हो गया? क्यों मार रहे हो? क्या कर दिया इसने? क्या बड़ा गोल्ड मेडल जीत के लाया जिसकी होड़ में। तो कुछ कर भी दिया इसने, क्यों मार रहे हो तुम इसे? तो नहीं तो बिगाड़ रखा है। हाँ, मैंने तो तुम्हें ही बिगाड़ रखा है। रहण दे, मका ज्यादा मेर मत ना लेवे, ना आगे मेडल ले आ जीत के यू। तेरे बहुत हाथ चल रहे, तुझे तो देखूंगा। अच्छा ना, फिर बोल रहा, देख ले रात की उतरी नहीं, तड़की फिर भी आ महाराज। मार के ओ रात, ओ तेरी, होड़िया दिखे बापू को खोपड़ा। माँ, इसकी गैल तुझे भी नशा हो रहा दिखे, पीस ना रख के चढ़ तुझे रही है। ओ, ना कहीं चोट लगी, क्यों ढोंग बना रहा है? अरे बापू, डॉक्टर के ले चलूं? अरे डॉक्टर के रहण दे, मुझे तो तम सा हल्दी का दूध पिया दो और हलवा करवा दो। तू कहाँ जावे? अब कहाँ जावे है? अरे जाण दे इसे कलेश को, कटण दे इसकी उससे राड़। इसे कुछ कहेंगे तो फिर हमारी छाती पर चढ़ेगी यू। जा, कुछ हिल्ला कर ले तू भी। कभी दोनों माँ बेटां का कुछ पता ही ना चलता। चाय पिया दे, इसे नमक गेर कर नशा उतर जाएगा। अरे छा को फूकण दे, तन सा देसी घी में हलवा करवा दे और हल्दी गेर के दूध। अरे, मर गया रे। अरे, बैठा क्यों है, जाता क्यों ना तू यहाँ से नसेद? पिताजी, थम लोटो, लेके आऊं मैं थार को हलवा। अरे, अरे जल्दी ले ये तन। लो, हलवा बनन लग रहा अभी। अच्छा, हलवा बन रहा, दूध पीऊं पहले? हाँ। मीठा भी कम ही गिरा यार। मीठे मीठे की छोड़ो तम, यू आफत कद लो रहेगी सिर पे? अरे कौन सी आफत की बात कर रहा तू? है ना एक यू नशेड़ी, इसका ब्याह ब्याह देख लो कहीं पे, कोई लौंडिया हो निगाह में। अरे ऐसे नालायक को कौन अपनी लौंडिया दे रहा? किसके कर्म फोड़ दूं मैं? वो रामफल कह रहा, उससे ही बात कर लो। अरे रामफल तो म्हारा सुसरा मजे ले, तफरी ले म्हारी। तू करवा रहा ब्याह म्हारे। हं। अरे तू ही देख ले कोई लौंडिया हो जो इसे निभा ले बेवकूफ को। मैं के देख लूँ, खुद ही देख लेगा। अरे ऐसे भी हुए करे कहीं। हं। चल खैर छोड़, मैं उस रामफल से ही बात करूँगा। ना जाने बात बनी जा। ठीक है? चलो ठीक है, लाओ इसे दूध को निपटाओ, हलवा देखो बन गया होगा। ले भाई, ये सिरदर्दी भी खत्म होगी, इस नालायक का भी ब्याह होगा। कह तो तुम सही रहे, हो तो गया, बहू भी चलो ठीक ही आ गई। बहू है कहाँ? बहू अंदर ही है। काम धाम तो ठीक कर रही है? हाँ, काम तो ठीक ही कर रही है। चल ठीक है, तो चाय बनवा दे तन सी, मेरे तो चाय का मन कर रहा। कह दी चाय को, ला रही चाय भी। मंगवा ले तो मैं भी पी के खेत को चलूं। लो, आ गई चाय। जीती रहो, बनी रहो। जा तो बेटा, तू कुछ और काम कर ले अब। चाय तो बड़ी स्वाद बनाई है भाई। हाँ, चाय तो अच्छी बना रखी है। अजी सुनते हो, चाय पी लो। मैं चाय ना पीता, तुझे पता ना। चाय ना पीते हो तो दूध ले आऊं? अरे मुझे कुछ ना पीना, तू जा। क्या हुआ? इतने गुस्से में बात क्यों कर रहे हो? मुझसे कुछ गलती हो गई क्या? ना, गलती तेरे से नहीं, गलती तो हमसे हुई है जो तेरे ते ब्याह कर लिया। ऐसे कैसी बात कर रहे हो जी तुम? और कैसी बात करूं? रात रात तन्ने दूध ला के दे दिया, अब या चाय ला के दे दी, अभी दूध लाण की भी कह रही। क्यों मेरा दिमाग खराब कर रही? रात वैसी मूड खराब हो गया, तू जा यहाँ। अजी तुम्हें चाहिए क्या, बताओ तो। मुझे तेरे ये चाय दूध तो चाहिए नहीं। क्योंकि ये चीज मुझे बिल्कुल पसंद नहीं है। तू एक काम कर, जा यहाँ तै, तेरे तै कुछ नहीं चाह रहा हूँ। सुनी ना तुझे, जा यहाँ तै। प्यार की बात समझ में ना आती किसी को। ल्यावे चाहे दूध, कोई मेरी बात मानता ही नहीं, समझता ही नहीं दिल की बात। हमें चाहिए के? हाँ, कोई ये तो पूछता ही ना कि पौवा ही ला दूँ, चाय दूध लाते फिरूँ जाऊँ, जो मुझे आज तक पसंद ही नहीं। इंतजाम बनाता हूँ चल के। पकते ही गए। ओ दिव्या, रोटी बन गई तो घाल दे, खेत पे को जाऊं, फिर पिताजी चिल्लाएंगे। जी, खाना तो बन गया, आप खा लो, पिताजी के लिए खेत पे ले जाइयो। घाल दे, नहा लिया हाथ पाम से धो के। काजल, ए काजल, पानी लाइए एक गिलास। काजल। क्या तुम पी के आए हो? हाँ, तुझे कोई दिक्कत है? हाँ, दिक्कत है। मैं ये बात माँ पिताजी को बताऊंगी। अच्छा, माँ पिताजी को। बता दी, वो क्या कर लेंगे मेरा? पता नहीं। रे भागवान, मुझे ऐसा लगे पंकज ने दो दिन तक पी ना दिखे। सही कह रहे हो, हाँ। सुधर गया दिखे अब तो। बस बेटा, बस। हाँ बेटा, सब ठीक ठाक तो है? ना पिताजी, कुछ भी ठीक ना, शराब पी के आए हैं। हैं? पी के आया? ए, यू के कह रही लाली तू? सुन रही है? हाँ पिताजी, मैं सही कह रही हूँ। इतनी पी रखी है कि चला भी नहीं जा रहा सही से। ए, है कहाँ लाली वो अब? अभी आए है, कमरे में लेटे है। भाई, इसने भी म्हारा खून ही पी लिया। ला, आज इसे देख लियूं मैं। रहन दो, बैठ जाओ, अभी उसे अपना ही होश ना, पी के पड़ा वो क्या समझेगा अभी वो। जब उतर जाएगी जब भी समझा लियो। न्यू भी ठीक कह तू। लाली, बेटा तू उसे लोचा रहन दे, तू अपना कुछ काम कर ले, और इतने उसे नशा ना, उसते कुछ मत ना कहवे, बोले मत ना उसे। जा बेटा कुछ काम करो। मैं वन्यू कैसे काम चलेगा? क्या बता, इसने दुखी कर दी। उतर जाएगी उसकी, समझियो उसे बिठा के, समझ जा तो। समझाए तो मैं उसे दूंगा, फिर तू उसकी होड़ में आवे। प्यार से समझा लियो। प्यार से ना समझता कोई भी। रे तेरे सामने कै बेर ना समझाया, मार पिटाई उसकी गैल करी। रे जब उसे कहवे तू छाती अड़ा के खड़ी हो जा, कहन दे तो कुछ हमें। तू देख ले समझा के। तुम गुस्सा ना करो, शांत रहो, मैं देख लूंगी उसे समझा के, समझ जाएगा वो। दिव्या। आ गए जी आप, लो पानी पी लो। माँ कहाँ? माँ तो घर पे ही है। क्यों, क्या हुआ? कुछ ना हुआ, मुझे माँ तै बात करनी है, मैं अपना आप कर लूँगा। राम ल्याई पाणी भी। आज फेर पी के आ गए तुम? ऐसा है, या तो ये पीनी छोड़ दो या फिर मुझे छोड़ दो। ऐसा दिमाग खराब ना कर, मुझे लेटने। यहाँ ना लेटो, बाहर लेटो जाके। ए, रुकिए पंकज। हाँ माँ। कहाँ जा रहा? के ड्रामा है यू? के ड्रामा? तू रोज रोज ले, तू दारू पी के आ जा। अरे अब तो कुछ ख्याल कर ले, अब तो तेरा ब्याह भी हो गया, बहू भी आ गई, कुछ खाने कमाने का सोच ले, कद लो चलेगा नुई। मन्ने कही तम मेरा ब्याह करो, काय कू करा? देखो, यू तो मैं पीऊंगा, यू ना आज छूटे, ना कल छूटे। अरे बेटा, मैं प्यार से समझा रही हूँ, मान जा। फिर तेरा बाप तुझे समझावेगा, मारपीट करे, तुझे अच्छा लगेगा यू, हैं? क्यों ना मानता तू? क्या रखा दारू में? अरे माँ, न्यू कह रही क्या रखा? उसी ते ही तो जी रहा मैं, वो मेरी जिंदगी है। अरे दारू ते तेरी जिंदगी होगी, हम सारे मर जागे, वो अगली अपने घर परिवार को छोड़ के आई है तेरे ऊपर, वो क्या सोचेगी? अरे मान जा बेटा, दारू में कुछ ना रखा। सोचण दे माँ, जो उसे सोचना। मेरा काम जो है वो मैं कर रहा हूँ, उसका काम है वो करती रहेगी, उसे हम कुछ नहीं कहने वाले। अरे ऐसा ना करे करते बेटा, मान जा, प्यार से समझा रही हूँ, फिर तेरा बापू और ढाली समझाओगा। अरे माँ, बस ज्यादा मत समझा, हम समझ गए बस। चल भैया, तेरी मर्जी, समझा लेगा अपना आप वो तुझे, मैं तो रोकूं ना हूँ। बस सोने का ही काम है। सुनो हाँ, सोते ही रहोगे? हाँ। अब के हुआ? भाई, मैं तो दुखी हो ली, मेरे तो कुछ भी समझ में आ ना रहा, क्या करे। ये बात, पंकज ने अब कुछ और नया उठम कर दिया के? मैं तो उसे समझाना गई थी, वो तो मेरे से भी ओला सोला बोल रहा। अच्छा रे, मान जानी तेरी बात? माना ही ना, तुम देख लो समझा के, मैं तो समझा लिया बतेरा। देख ले फिर, मैं तो और ही ढाल समझाया करूं। अब जैसे भी तुम्हें अच्छा लगे वैसे समझा लो, जब नहीं मान रहा। आण दे आज उसे। इसने हद कर दी भाई। क्या करें इस लोंडे का? करना तो कुछ पड़ेगा। जब तो अकेला पेट था, अब तो दूसरे की जणी बंध रही उसके पल्ले। न्यू के काम चले, सुधरना तो पड़ेगा उसे। और हाँ, तू बीच में ना आ जाइए, तुझे बता रहा हूं मैं। ना, मैं ना आने की बीच में, देख लो अपना आप समझा के अब। रे प्रिंस, रे लाला, बाहर को आइए। रे कहाँ रह गया? मैं कहा आया ना के? के बात हुई पिताजी? अरे मैं न्यू कह रहा हूँ, के चल रहा है घर में? अब तो उसका ब्याह भी होगा। तू न्यू कहता ब्याह हो जाएगा, सुधर जाएगा, हैं? अब भी रोज नए नए ड्रामे दिखा रहे हैं। देख क्यों मेरी आबरू उतारने पे लग रहे हो तुम? या तो उसे सुधार लो, वरना बहुत बुरा हो जाएगा, देख लो। अब पिताजी मैं क्या बताऊं, ना सुधर रहा था। हमने तो सोची ब्याह हो जाएगा तो सुधर जाएगा। और गया कहाँ वो? कहाँ के, घंटों की दौड़ बिटोड़ा तक पड़ा हो कहीं ठेके पीऊ। ले वो वाली लाली काजल, आजा बेटा। ए बेटी, तुझे बता के गया कहीं? वो कौन पिताजी? ए लाली, वही तेरा खसम। मुझे ना पता पिताजी, मुझे बता के ना गए। पता ना, जब तो सबके ये हो रही थी कि कब इस नशेड़ी का ब्याह हो जाए। ले लाला, आज उस ठेके पे जाके देखूं। पर न्यू तो बता, कौन से ठेके पे मिलेगा वो? कहीं ना मिला, वहीं मिलेगा ढूंढाड़ा वाले पे। वहीं बैठी रह नशे वाले इनकी टोली पूरे दिन। ले तो आज वहीं देखूं मैं। रहन दो, तुम कहाँ जाओ दोपहरी में? आ जाएगा घर जब ही समझा लियो उसे। बता भाई, कर लियो इस बीरबानी का के करो, चित भी मेरी, पट भी मेरी, अंटा मेरे बाबा का। चारों ओर को अपनी चलाओगी। अब इस दोपहरी में देख तो ले, इस दोपहरी में पी के मरेगा के सुसरा? पता ना सुसरा कहाँ नाली में पड़ा झाग गेर रहा होगा। पिताजी, कदी पीने वाले ने कुछ होता देखा? और आज ही कौन सी न्यारी पी के आ रहा हूँ? आजा गिरता पड़ता सुसरा। ये सारे एक जगह इकट्ठे कैसे? पिताजी, ये भीड़ इकट्ठी कैसे हो रही है? ये हमारे सुसरे पकड़िए। ये सुसरे की आंखों में तो आ रही ढीड़। ओए, छोड़ दे। ओए, ओ पिताजी, ओ पिताजी, अरे माँ बचा ले। ओ बचा ले, आजा, आज यू भी देखी आ गई। वो पहले बता रहा। और मैं न्यू कह रहा। हट जा, तेरे को। ओ पिताजी। हट जा तू। हैं तो सके बिल्कुल ही मारोगे। ये देख लाली, उसका क्या हो गया, देखे जाके। देख ले, देख। अरे उत्ते, अब तो सुधर जा, देख। अब तो तू बाप बनने वाला, देख ले, सुधर जा अब तो। रोज पिटा अच्छा लगेगा तुझे? और ये लिहाज नहीं। क्या, कहाँ लिहाज है सुसरे के? हाथ भी दुखन लगे सुसरे के, मार तो, मार तो। सुधर जा तो, तू बाप भी बनने वाला है। अब तो सुधरना पड़ेगा मुझे। मेरी जैसी कटी, वो तो कटी जाती, पर अब जो बालक आने वाला, उसकी कैसे कटेगी? अब जो बालक आने वाला है, उसकी जिंदगी खराब नहीं करनी मुझे। उसके लिए मैं सब कुछ त्याग दूंगा, सारे ऐब छोड़ दूंगा। देख ले बेटा, अब तो समझ जा, अब तो तेरी जान को खर्चा ही बढ़ गया, हम के सदा बैठे रहेंगे? अरे इसे तू कितना ही समझा ले, यू ना समझे। इसकी समझ में आज लो आई है जो आज आ जागी। सही कह रहे पिताजी थम, और सबसे बड़ी गलती तो इसका ब्याह करके कर दी। अरे अब तो इतना पिट लिया छित लिया, अब तो तुझे शर्म आ जानी चाहिए। रे उत्ते, तेरी समझ में ना आने की, तुझे तो समझाना ऐसा मानो कि पत्थर में टक्कर मारना। माँ, तू मुझे अब क्या माफ कर दे, मैं सुधर गया बिल्कुल। पिताजी ते भी कह दे, बिल्कुल ना पीऊँ। ये पीने ते ही तो मेरा नाश हुआ। इसकी लत बहुत बुरी है, या मैं छोड़ दी। अरे सुधर जाएगा तो इससे बढ़िया तो बात ही ना। चल अच्छी बात है, सुधर जा तो उनसे माफी मांग ले, मेरे से के माफी मांगे। बापू। तू सुधर जाएगा या तुझे अपनी जिंदगी की फिक्र है? बापू, मुझे अपनी जिंदगी की फिक्र ना है। अगर मुझे अपनी फिक्र होती तो मैं कद का सुधर जाता। मुझे फिक्र है अपने बालकों की, जो वो आण वाला है, उसके बाद एक और आओगा, खर्चे पे खर्चे बढ़ेंगे, कहाँ ते आओ? तू मेरे लिए एक बढ़िया सा काम खोल दे। एक काम कर, होश में बैठ जाए। तो क्या मेरा बेटा सुधरने को कह रहा? जो तुझे काम की इतनी फिक्र है ना, वो जो हमारे बीज खाद की दुकान है, उसे दिखा, ये प्रिंस संभाल रहा। खेत का भी काम देखना और दुकान भी देखनी। आज से उस दुकान पे तू ही बैठिए। जो तू ये नशे पत्ते छोड़ देगा तो पैसों में खेल लेगा। करना पड़ेगा पिताजी अब। ये गल्ले को खंगाल के ले जा। हाँ। अरे भरोसा तो करके देखो इस पर, जब कह रहा अगला। अरे भरोसा कर रहे हैं जब तो कह दी दुकान पे बैठने को। ठीक है मेरा बेटा सुधर गया, अब ना करने का ऐसे काम। अरुण जी, अरुण जी, अरुण जी, 9 बज गए, काम ढूंढने नहीं जाना क्या तुम्हें? अरे काम ढूंढने तो जाना, पता ना मिलेगा कि ना भी। अरुण जी, ऐसा कब तक चलेगा? माँ तुम्हें भी उल्टा सीधा बोलती रहती है और मुझे भी। कह तो तू ठीक रही है, कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। तू एक काम कर, तू खाना घाल, मैं नहा के आ रहा हूँ। सपना, खाणा ना बणा के? जल्दी ल्या, मुझे जाणा भी है। इतना टाइम लगेगा रे? हाँ, इसे खुआ दे खाणे, ठूस ठूस के धर दे इसका नाखलो, ये ठल्ली पड़ा रहे है यहाँ। अरे माँ, मैं काम ढूंढने जाऊँ तो हूँ, जब मुझे काम ना मिलता तो मैं क्या करूँ? हाँ, तुझे काम ना मिलता, सबको काम मिल जा। अपने छोटे भाई को ही देख ले, पूरे घर का खर्चा चला रहा। माँ जी, ये आज जा तो रहे हैं जॉब देखने के लिए। हाँ, तुझे पता है जॉब देखने जा रहा, किसे ना मिलते काम, सबको मिल रहे, शर्म तो आती ना, आ लेगा थोड़ी देर में यहीं। अपने छोटे भाई से कुछ सीख ले, देख ले रोज काम पे जाता है और तू यहाँ हराम के टुकड़े तोड़ता पड़ा है। और तू क्या देख रही, जाके काम कर ले। यू भी निकम्मी, यू भी निकम्मा, दोनों के दोनों एक से कामचोर। हे भगवान, मैं के करूं जब मुझे नौकरी ना मिलती, माँ भी मुझे अर इसे खामखा कोसती रहे। आ गया लाला तू? हाँ पिताजी। कैसे, नौकरी की तलाश में गया था, लगी कहीं था? के करे पिताजी, किस्मत ही खराब चल रही है म्हारी। मिला ही ना कहीं कुछ काम। भाई, इसमें किस्मत का के दोष है? जब मेहनत करोगे तो फल भी जरूर मिलेगा। मेहनत करो जाओ तो एक ना एक दिन जरूर सफलता मिलेगी। पिताजी, मैं तो पूरी कोशिश कर रहा हूँ, डेली जाऊँ काम देखने, जब मुझे कुछ काम ही ना मिलता, मैं क्या करूँ? बेटा, मैं तुझे एक बात बताऊं, बिना नौकरी करे तो गुजारा होने का नहीं। तेरा छोटा भाई है, वो नौकरी करे, देख उसकी घर में भी और गांव में भी कितनी इज्जत है। इतनी जमीन जायदाद तो हमारे पास है नहीं, अक बिना नौकरी करे गुजारा हो जाएगा। अरे थोड़ी सी खूड़ है, इसमें तो खाने लायक अनाज होवे। पिताजी, मैं कौन सा घर बैठना चाह रहा हूँ, नौकरी मिल जाए कर लूँगा। अरे बड़ी नौकरी ना मिलती, कोई छोटी देख ले। जब आदमी के मन में हो ना इच्छा शक्ति काम करने की, तो छोटी से बड़ी भी मिल जा, और छोटे काम से ही आदमी बड़ा बनता है। पिताजी, बात तो थारी ठीक है, पर छोटी नौकरी भी मिले कहीं। हाँ, तुझे क्यों नौकरी मिलेगी? तू तो हराम का खाओगा ना, छोटे की कमाई का। माँ जी, ये आप कैसी बातें कर रही हो? और कैसा बोलूं? खा ना रहा है हराम की। इसका छोटा भाई ना कमावे तो रोटी भी मुयस्सर ना होवे यहाँ। यू कैसी बात कर रही तू? फिर अगला कोशिश कर तो रहा है, नौकरी भी मिल ही जाएगी देर सबेर। नौकरी मिलनी होती तो मिल ना जाती, कब से नौकरी ढूंढ रहा हूँ, इतने दिन में तो भगवान भी मिल जा। जा, हिल्ला कर तू अपना। हाँ, बात बता रही है हमें। जा बेटा अरुण, तू भी जा, अपना नहा धो के खाना खा। बहू ले जा इसे, थका हारा है बेचारा, पता ना कहाँ कहाँ धक्के खाया खाया होगा। और ऐसे ताने देने लगे जैसे यू ही सारी दुनिया की जानकार हो। अरे नौकरी तो मिल ही जाएगी, छोटी मोटी अगली करना नहीं चाह रहा, बढ़िया भी मिल नहीं रही। जब इसके लायक कोई नौकरी मिलेगी, कर ही लेगा ये तो। माँ, कैसा लोट रही? तबीयत ठीक है? हाँ, ठीक है मेरी तबीयत। तबीयत ठीक ना हो तो डॉक्टर के ले चलूं? हाँ, तू ले जाएगा डॉक्टर के, है तेरी जेब में नौली? माँ, छो में क्यों हो रही है? आ तुझे ले चलूं डॉक्टर के। हाँ जा, चला जा, मुझे ना जाना डॉक्टर के। माँ जी, ये सही तो कह रहे, चले जाओ ना डॉक्टर के, फिर तबीयत ज्यादा खराब हो जाएगी तुम्हारी। हाँ, तू भी आ गया यहाँ भाषण देने, तो मैं तो दोनों को देखते ही मेरे सिर में वैसे ही दर्द हो जा। चले जाओ यहाँ से दोनों, चली जा अब, मेरे मुंह को देखती रह गई यहीं खड़ी हुई। हाँ, तू भी चला जा, इस बहू के पल्लू से बंधा रह कर सारे दिन, काम तो है नहीं तुझे कुछ भी। अरे पागल, तू क्यों रो रही है? माँ की तो आदत है कहने की। ऐसा क्या कर दिया हमने माँ जी के साथ? एक आपकी नौकरी तो नहीं है, माँ जी हर टाइम उल्टा सीधा बोलती रहती है। वो रोवे मत ना, चुप हो जा। माँ मेरे ते तो गुस्सा है, तेरे ते थोड़ी ना। और मेरी नौकरी लग जाएगी, सब ठीक हो जाएगा। पर वो मेरे से भी तो उल्टा सीधा बोलती है, मैंने क्या बिगाड़ा है उनका? अरे माँ बहुत अच्छी है, सब समझ जाएगी। तू एक बार मेरी नौकरी तो लग जान दे। वो बात तो ठीक है आपकी, मैं माँ जी के कही हुई हर एक बात मानती हूँ, उनका कहा हुआ हर एक काम करती हूँ, और वो फिर भी मुझे उल्टा सीधा बोलती है और मुझे बोले वो चलो छोड़ो, पर जब तुम्हें बोलती है तो मुझे बहुत बुरा लगता है। अरे माई तो है, कह लेण दे, कोई बाहर का थोड़ी ना कह रहा। चल अब तू एक काम कर, मुझे बहुत तेज भूख लग रही है, रोटी खा ले जा। अच्छा आप बैठो, मैं लेके आती हूँ खाना। अरे भागवान, कैसे है? तबीयत खराब हो रही। तबीयत खराब हो रही तो दवा गोली लेती, न्यू काम चला लो अच्छे से। सुबेरी सै ना थी, अभी हुई है ज्यादा तबीयत खराब। फिर डॉक्टर को बुलवाऊं? बैठ जाओ तुम। अरे रोटी दे, रोटी दे, रोटी दे। अरे लाला राजीव, कहाँ फिरै है तू? अपनी माँ को डॉक्टर के ना ले गया तू? मैं तो दोस्तों के धोरै खेलण गया, मुझे क्या पता माँ की तबीयत खराब है। अरे भले आदमी, खेलने कूदने ते इतना चैन ना। जा अब ले जा, डॉक्टर के ले दिखाएगा इसे। पिताजी, एक दिन की तो मुझे छुट्टी मिले, उनमें ही मैं तो ठाए फिर जाऊं। मेरे बस की ना, मैं आराम करूं। देख ले, जिसे तू बैठिया बतावे, उसके धोरै म्हारे लिए टाइम ना है। तो सही तो कह रहा है, उसे एक दिन की तो छुट्टी मिले, कर लेण दो उसे आराम। उसे आराम कर लेण दे। चल, अभी तो मैं जिंदा हूँ, मैं लेके चलूंगा। चल, हो खड़ी। तुम एक काम करो, एक गिलास पानी दे दो, मैं दवा गोली ले लूंगी। अरे तू पानी को गोली को फूक परै। चल, चल जल्दी, मैं ले आऊंगा दिखा के डॉक्टर के। आजा सहज में, गिर मत पड़िए। लोट जा आराम से। बहू, ए लाली, बेटा पानी लिए एक गिलास। बेटा पानी मुझे मत दे, अपनी माँ को पानी गैल दवाई दिवा दे। ठीक है पिताजी। और इसे आराम करवा, ठीक है? माँ जी, बीमार है बहुत ज्यादा। लो दवाई ले लो। माँ जी, तुम लेट जाओ, मैं तुम्हारा सर दबा दूँ। ठीक है बेटा। माँ, अब तबीयत कैसे है थारी? ठीक हूँ बेटा, अब तो। माँ को कुछ खाने को भी दिया ना? ना, अभी तो ना दिया कुछ। एक काम कर, तू माँ को कुछ खाने को ले, तन्नै मैं सिर दबाऊं। माँ जी, अब कैसी है तुम्हारी तबीयत? मेरी तबीयत ठीक है बेटा, अब आ जा तू बैठ जा। बैठूंगी बाद में, पहले तुम्हारे लिए कुछ खाने के लिए ले आऊं। ना, तू आ जा बैठ जा, बाद में लिए खाने को। बेटा, तमने मन्ने दोनों को बहुत गलत समझा, बहुत बुरा भला कहा। हो सके तो बेटा मुझे तुम दोनों माफ कर दियो। ना माँ जी, तुम हाथ ना जोड़ो, हमने तो तुम्हारी बातों का कभी बुरा माना ही ना, और ना उन्होंने तुम्हें कभी कुछ कहा। ठीक है माँ अब? हाँ बेटा, मैं ठीक हूँ। कहाँ गया था तू? कहीं ना, नौकरी लग गी मेरी। नौकरी लग गी? माँ, मैं नौकरी देखने गया और नौकरी लग गी मेरी। बहुत ही अच्छी कंपनी में लगी यार, सैलरी भी 25,000 है। अच्छा बेटा, मैं तुझे न्यू तो उल्टा सीधा कहूँ थी कि तेरी कोई अच्छी सी नौकरी लग जा और तू अपने भाई से किसी भी चीज में पीछे ना रहवे। माँ, हमने ना तेरी कदी किसी बात का बुरा मानना। अब तू ही देख ले भागवान, जिसे तू बुरा भला कहती और उलाहने ताने देती, आज वही तेरे काम आ रहा। और जिसे बढ़िया बतावे थी ना, देख ले, हारी बीमारी में तेरे धोरे को तो ना लिकड़्या हो। सही कह रहे हो तुम। न्यू ही तो कह दे, अक जड़ के मीठे, पता ना कूंड के। पता ना के करण लग री महारानी, अपने आप पीण लग री सारी चाय को, यूं ना कि माँ को दे दूं। देख लो महारानी के नखरे, इसे मैं बैठी हुई ना दिखी, चाय लेके भीतर चली गई। शर्म तो बिल्कुल बेच के खा ली है इसने। ले आई चाय? ले आई, लो। सीमा, ओ सीमा। माँ, कैसा रुक्का तार रही? चाय ना दे के आई, नू रुक्के तार रही। चाय ना दे के आई तो दे आती, क्यों सारा दिन घर में कलेश करके रखो तुम? तो बना तो रखी, खुद खड़ी होके ले लेगी, क्या हाथ पैर टूट रहे उसके? ए भगवान, मैं तो तुम दोनों के बीच में फंस रहा हूँ, अम्मा मुझे सुनाओगी। क्यों, उसी के नखरे, मेरे ना? मैं उससे दो कदम आगे हूँ। हाँ, दिख रहे हैं मुझे भी तेरे नखरे और माँ के भी। थारा तो कुछ बिगड़ना नहीं, हम दोनों फंस रहे हैं बाप बेटा बीच में। ज्यादा हेरवा ना करा करते माँ का। शिवम, ओ शिवम, देख ले, लुगाई के गुलाम पे आया ना जा रहा। चल तू भी। चल, देख लूंगी मैं, कौन सा डरूं तेरी माँ से। हाँ, तू थोड़ी डरे, डरना तो हमें पड़ेगा। हाँ माँ, के बात हुई? हाँ माँ के बच्चे, यू देखी रांड, इसे इतनी भी शर्म ना आई, चाय लेके भीतर चली गई। बुढ़िया, मुझे रांड कहने की जरूरत नहीं है, अभी आदमी जी रहा है मेरा, रांड होगी तू। ज्यादा फालतू बकवास करने की जरूरत नहीं है, चाय बन रही है, जाके अपने घेंट में तार ले। तू घाल देती तो के बिगड़ जाता तेरा? क्यों, तेरे क्या हाथ पैर टूट रहे हैं जो तुझे चाय घाल के दे देती? तुझे शर्म ना आ रही होगी, इतनी जबान चला रही। हाँ, तुझे बड़ी शर्म आवे। अरे माँ, क्यों घर को तम दोनों सर पर ठाए रखो? कम से कम तू ही चुप रह लिया कर। अरे बेटा, मैं तो चुप ही रहूं, इस रांड को समझा ले, यू ही ना रुकती। अरे माँ, तू भी कम नहीं, पूरे दिन इसे रांड रांड कहू जा। रुक जा रांड के गुलाम, तेरी तो कमी है सारी, जो तू इसके दो चार मार दे ना तो इसकी अकल ठिकाने आ जागी। यो बुढ़िया मेरे से हाथ पैर तुड़वा के मानेगी। क्यों तमने इस घर को सिर पर ठा के रखा? बापू, या म्हारी माँ ना मानती। क्यों घर में कलेश कर रखी तन्ने? हाँ, कह लो तम भी, यही कमी रह रही बस। तेरा तो ढंग ही नहीं चाय पीने का। तेरा ढंग है तो तू पी ले। अरे बापू, इसे माँ को बाहर लेके चला जा, क्यों घर में राड़ कर रखी? सुबह सुबह म्हारी और चाय हराम करवा दी। भाई, कहाँ लेके जाऊं मैं इसे? मुझे ना पता पिताजी, पर इसे बाहर लेके जा, कम से कम चाय तो पी लूंगा मैं। अरे माँ, वो रखी चाय खुद भी ले ले और पिताजी को भी दे दे। बस यही कसर रह रही थी, यूं ही पैदा करा था मैंने तुझे कि लुगाई का गुलाम बन के उसके पीछे पीछे हांडे। के हो गया फिर? मैं भी तो तेरा गुलाम रहा हूँ, दो दिन इसे भी रह लेन दे। रहन दे। चल। बापू, ले जा माँ को। देख ले कितना बोल रहा। अरे तू जाके चाय दिया जा। पूरा दिन घर में कलेश ही रखे हैं, शर्म नहीं आती कोई सी। देख ले इस बुड्ढे को, इतनी सी भी शर्म नहीं कि बहू को बोल ले। मेरे सामने इतनी बोलण लग रही और मुझे ही समझा रहा। यू बुड्ढा बुढ़ापे में ना यूं ही लेगा इधर उधर। चाय ला दे चाय, इसे दूंगी बुड्ढे को चाय मैं। समझा लियो अपनी माँ को, मुझसे फालतू बोलने की जरूरत नहीं है, वरना किसी दिन सर फोड़ दूंगी इसका। उसका सर ना फूटे, पर थारे दोनों के बीच में मेरा और बापू का सर जरूर फूट जाएगा। कह दियो उससे, मुझे कुछ ना कह दे, वरना मैं बर्दाश्त नहीं करने की। कह दूंगा, जा रहा हूँ। नहीं समझाने का ना, तो पता चल जाएगी मैं हूँ कौन। ले, पी ले। ले आई। सुना है के? के है? जैसे तेरी चाय मीठी, ऐसे अगर तेरी जबान मीठी हो। बस रहन दे मिठा पोचा लगाने को। मैं सब जानू, तेरे में उन दोनों बहू बेटे को बोलने की हिम्मत ना है। अरे माँ, मेरी एक बात सुन। अभी सुन रही, रुक जा। कमीन के बीच, चला जा यहाँ से। यो के माजरा था भाई? मैं तो अच्छा खासा समझाण गया था। शर्म नाम की चीज ना इस कुत्ते के बीज में, जो यू इसे समझा ले तो उसकी इतनी हिम्मत कि मेरे सामने बोल जा, लेकिन रांड का गुलाम हो रहा है यू। अरे सुना है के? ना, बहरी हूँ मैं। अरे मैं नू कह रहा था, मैं बाजार जा रहा हूँ, तेरे लिए कुछ लेके आऊँ? सल्फास ला दे, बाजार जा रहा हूँ, के लाऊं। मैं तो परेशान हो गई तुमसे। तू उसते भी ना मरे। हाँ, ना मरूं। पहले ला के तो दे, फिर देखिए मरूं या ना मरूं। तू तो यूं ही सोचे कि इब मर जा, लेकिन ऐसे ना मरूं मैं। हाँ, नू ही मरण लग रही तू। मुझे मार के मरेगी तू, नू ना मरे तू। चल ठीक है, मैं जा रहा हूँ। जाके काम कर ले। हे भगवान, अगले जन्म में यूं ना दियो बस। मैं ही कौन सी मरी पड़ी इसके बिना, अगले जन्म में ना दिए। भाई, कोई फायदा ना इनके बीच में जाण को। बहू सर फोड़ती ना फोड़ती, पर आज मेरी माँ मेरा सर जरूर फोड़ देती। सुना है के? हाँ, भोंक। अरे, इस गुस्से को नाक के तले भी धर लेकर। मैं न्यू कह रा, खेत पे जा रहा मैं। तो क्या करूं फिर मैं? तेरे साथ जाऊं? ना ना, तू क्यों जाती? मैं ही चला जाऊं। चला जा फिर, या कुछ ले दे के ही जाओगा? ठीक है, जा रहा हूँ। देख इस बुड्ढे की के मत मर रही, चोरों की ढाल ताका झाकी कर रहा। अरे तेरा ही घर है, भीतर आ जा। अरे मैं कुछ नहीं देख रहा, मैं तो नू देख रहा था कदी घर में महाभारत शुरू होगी हो। अब तो एक काम कर, मैं भीतर नहीं आ रहा, बाहर ही आ जा, बहुत जरूरी काम है तेरे ते, आ जा बाहर को। ठीक है, आ रही हूँ। हाँ, आ गई। बता, कौन सी बीमारी है तेरे, कौन सी खाज उठ रही? अरे खाज भी बताऊंगा, आ जा, बैठेंगे एक बार, आ जा। बैठ। हाँ, बोल। अरे, मैं नू कह रहा था, रोटी पो रखी के? या बात। अरे, रोटी पो रखी हो तो लाके दे दे, दो टिक्कड़ खा लूंगा। इतनी बात तो तू भीतर आके भी कह सके था, भीतर बैठ के खा लेता। बावले, बुढ़ापे में एक जगह बैठ के आपस में बात भी तो कर लिया करें। कर ली बस, तेरा तो पूरे दिन यूं ही रहवे, सिर पे धोळे बाल आ रहे और बात करेगा यूं। अरे और के, ब्याह की बात करूंगा मैं तेरे ते। ओ काढ़े मुंह की, रोटी ना पोई तन्ने? आग फूट रही बुढ़िया, जाके देख ले, रोटी सुबह से बना के रख रखी। देखी, जब ही तो बतान आई। खा ली होगी, क्या करूं, तुम्हारे लिए सारे दिन टिक्कड़ ही पोती रहूं? ए भुंडी शकल की, मैंने तो खा ली, मैं तो तेरे पिताजी के लिए लेना आई थी। मुझे ना पता, मैंने ना खाई, मैंने तो सुबह बना के रख दी थी। अब तू जाने, तेरा काम जाने, मेरे से मुंह ना मार, चल। मुंह लगने को तो के, मैंने तुझे कुछ कह दी? रोटी बनाने को ही तो कही, जाके बना दे, जा। वहीं जाके देख ले, वहीं पड़ी होगी। मेरे बस की ना रोटी बनानी और मेरे सर पे चढ़ने की जरूरत नहीं है। तो और किसके सर पे चढ़ूं? मुझे ना पता, पर मेरे सर में दर्द मत करे। तेरी घणी जबान ना चल रही है। के बात होगी भाई? लगे इनका फेर का जूता बज गया। चल के देखूं, के बात होगी। बहुत दिन हो गए तेरी बकवास सुनते सुनते मुझे। तू कमीनी मारती रह। अरे, क्या हो गया? रुक तो जा। अरे, सुन तो ले। अरे, सुन ना। अरे, सुन। अरे, सुन तो। अरे, सुन। कमीनी। अरे, मार। देख तो ले किसको मार रही। अरे, मार। अरे, सुन लो। अरे, रुक जाओ। बुढ़िया, देख तो ले किसको मार रही तू। यू के यहाँ गू खाने आया था? अरे, मैं तो यार रोटी खाने आया था। हाँ, यहाँ धरे धेसड़े। घर का नाश हो गया, पता ना के बन्नो लेके आए। नाश तो तन्ने कर रखा इस घर का, नाम मेरा बदनाम कर रखा, भुंडी सी शकल की। किसे कह रही तू भुंडी शकल की? तुझे कह रही। मुझे कह रही भुंडी? किसे कह रही तू भुंडी? तुझे कह रही। हैं? पिताजी कैसे चल रहे लंगड़ा के? बहुत बुरी ढाल पिटा भाई आप तो। अरे, इनके तो बीच में पड़ना गलत है। पिताजी? हाँ बेटा। यूं लंगड़ा के कैसे चल रहे? बेटे, तेरी माँ ने परांठे कुछ ज्यादा खुआ दिए। एक काम कर, तू भी घर चला जा, जाके तू भी खा ले। मैं तो कभी चला नहीं आंदे परांठे खा के। चल के देखता हूँ। अरे थारी की, यू के हो रहा? मुझे ना पता कौन खा गया। कुछ पता है? मुझे पता। चंडाल सी शकल की। छोड़ रही, छोड़ रही। तुझे तू रांड कहीं की, रांड। अब इनते कैसे बताऊं? वे रोटी तो मैं कुत्ते की न्याय ले गया था, जिनकी वजह से ये लड़ रही हैं। अब इन्हें बता के के फायदा, इन्हें लड़न दे। मका मान जा बुढ़िया, तेरे चक्कर में भी वो बुड्ढा पिट के गया, अब तू पिटेगी मेरे से। क्यों पिटूंगी मैं? मैं झूठ ना बोल रही। ना है ना, तो जाके खुद बना के खा ले। भगवान ने हाथ पैर दिए, अरे तेरा मुंह लोकड़ा सा बोलती रह, तक, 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 तक। तुझे क्यों लाए ब्याह के यहाँ? मुंह दिखाने को, हैं? तो ब्याह के आई हूँ, तेरी नौकर ना हूँ। कंजड़ों की खानदान की उठ के आ गई यहाँ लड़ने को, हैं? हाँ, तू भी कंजड़ों की खानदान की। कमीनी कहीं की। जा, भुंडी शकल की, दिमाग खराब ना करे, वो बुड्ढा वैसे पिट के गया। तेरे घर वालों ने यही सिखाया होगा तुझे, और वो भी ऐसे ही है, बिल्कुल कंजड़। यूं ही सिखाया, तेरे बेटे को भी यूं ही सिखाऊंगी, बता। तेरे तो दिख ही रहे यहाँ ढंग। मेरे तो करम फूट गए, पता नहीं कहाँ भी आ गई मैं। हमारे करम ना फुट्टे। तू ही लेके आई मुझे, मैंने तो ना कहा था। हमने सोची इतनी अच्छी आ गई, यूं आई उठ के माता जी हमारे घर में। तू उठ के आई होगी, जा पड़ोसियों की जाके अपनी शकल दिखा दे। तेरी माँ भी ऐसी होगी, माँ भी। तेरी माँ होगी, माँ पे मत जाओ, नहीं और पिटूंगी तुझे। जाऊंगी तेरी माँ पे। जा, जा। हमने ही सिखाया तेरे को ऐसे, ठीक? माँ हाथ मत दे, मैं बजा दूंगी। मैं सुधार दूंगी तुझे। तू बहुत मार रही। ये आई उठ के यहाँ माता जी। चल, खराब। कुछ करना ना धरना घर में। चल, कुछ कलेश मारती रहे हमेशा। ओहो, पिताजी ने ये वाले परांठे खाए, भाई, म्हारी हिम्मत ना हुई ऐसे परांठे खाण की। देख ले इस हराम के बीज को, सुबह से निकला हुआ अभी तक घर में नहीं आया। अगर यू ढंग का होता ना, ये दिन ना देखने पड़ते मुझे। आन दे इसे, आज घर में ही ना बड़न दूं। दूध का दूध और पानी का पानी करवाऊंगी इससे। अरे ओ कमीन के बीज, छिपके के देख रहा, भीतर को आ जा। हाँ माँ, कैसे लाल पीली हो रही? क्यों, तुझे ना पता कैसे हो रही हूँ? वो बैठा तो रखी तन्ने लाल पीली होने को। के कर दिया उसने? के ना करती वा, मुझे नू बता दे। उसे समझा ले अच्छे ढंग से, ना तो अच्छी ना होगी। अरे माँ, मुझे किसी बात का पता होगा जिब तो समझाऊंगा उसे। लड़न लग रही थी मेरी गैल, तेरे पिताजी बीच में आए, उसे और पीट दिया। अच्छा, जब ही पिताजी लंगड़ा लंगड़ा के चल रहे थे। और के? वो तो न्यू कह रहे थे तेरी माँ ने परांठे ज्यादा खुआ दिए। खुआऊं तुझे परांठे, खुआऊं? मुझे तो नहीं खाने, मेरे पिताजी को खवा दिए परांठे। तू मेरी बात सुन ले ढंग से, उसे समझा लिए, नहीं तो अच्छी नहीं होगी। ठीक है माँ, समझा लूंगा। उसने मेरे पिताजी को झाड़ू तै मारा। हाँ, तू रहन दे सीना चौड़ा करके बात करने की, मुझे पता है तू कतेक पानी में है। ना माँ, पागल हो रही तू, अपने माँ बाप की न्यां तो बिल्कुल ना छोड़ूं। या बात जाके उसके सामने बोलियो, यही बात तू पहले बोल देता तो वो हमारे सर पे ना चढ़ती। हाँ माँ, या बात तू बिल्कुल ठीक कह रही। अगर उसे आते ही सुधार देता ना, तो आज या नौबत ना आती। मेरे पिताजी पे झाड़ू फेरी इसने। जा मेरे शेर बेटे, यूं ना सोचियो तू अकेला है, तेरी माँ भी तेरे साथ है। अच्छा, माँ बेटा मुझे सुधारने की कोशिश कर रहे हैं। आ जा, तुझे तो मैं अब बताऊंगी। ठीक है माँ, देखूं उसे। हाँ, जा बेटा, जा। तेरी हिम्मत कैसे हुई मेरे बापू पर झाड़ू फेरण की? तेरी हिम्मत कैसे हुई? चल भीतर को। तेरी हिम्मत कैसे हुई? रुक, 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 रुक। यार, मेरी बात तो सुन ले। हाँ, बोल। यार, मैं अपनी माँ से वादा करके आया हूँ। तो फिर अब तो तू मुझसे और भी कुटेगा। अरे, ये कैसी आवाज आ रही है? आनी तो चाहिए बहू की, आ रही है मेरे घर में तो कुछ खाने के लिए नहीं है, क्या बनाऊं मैं इनके लिए? और अब इनकी तबीयत भी ठीक नहीं है जो ये काम पर चले जाएं। जब तक ये ठीक थे तो सब कुछ सही था, और जब से इनकी तबीयत खराब हुई है, अपनों ने भी साथ छोड़ दिया। किससे बोलूं? इनसे बोल भी नहीं सकती कि काम पर चले जाओ। इनकी दवाई भी लानी है, इनका इलाज भी करना है। क्या करूं? हे भगवान, इन्हें जल्दी से ठीक कर दे। घर में दो पैसे भी नहीं है जो मैं इनके लिए कुछ खाना बना पाऊं। अब मुझे ही कुछ करना होगा। सुनो जी। तूने कुछ खाया? अजी, मैं खाना कहाँ से खाती, घर में कुछ भी नहीं है बनाने के लिए। और मैं भी ये सोच रही थी, जहाँ मैं पहले काम करती थी, आज वहीं जा रही हूँ, तो थोड़ा बहुत काम करूंगी तो मैम साहब से आज ही पैसे मांग लूंगी। थोड़े बहुत घर में पैसे आएंगे तो तुम्हारा इलाज भी हो जाएगा और थोड़ा बहुत खाना भी बन जाएगा। और हाँ, आते टाइम ना शाम को मैं आपकी दवाई भी ले आऊंगी वहीं से। अच्छा ठीक है, अपना ख्याल रखना। तुम भी अपना ध्यान रखना। हे भगवान, मुझसे मेरे पति की हालत अब देखी नहीं जा रही। तूने हमें इतना गरीब क्यों बनाया? पर जो नसीब में है वो तो होकर रहेगा। लेकिन भगवान जी, मैं ये चाहती हूँ मेरे पति मुझसे कभी दूर ना हो। मैं उनके लिए दिन रात एक कर दूंगी। मैं क्या करूँ, कहाँ से ढूंढूं काम? अरे मेम साहब, मैं तो आपके पास ही आ रही थी। मेम साहब, मेरे पति का काम बंद हो गया है और अब उनकी तबीयत भी ठीक नहीं है, तो मैं फिर से आपके घर पे काम करने आ गई। मेरे पास अब तुम्हारे लिए कोई काम नहीं है। पहले क्यों गई थी काम छोड़ के? मेम साहब, ऐसा मत बोलो। उस टाइम मेरे पति का काम लग गया था और मेरे पति नहीं चाहते थे कि मेरे काम करने के बावजूद भी मेरी पत्नी दूसरों के घर काम करने जाए। मेम साहब, मैं तुम्हारे आगे हाथ जोड़ रही हूँ। अरे बस बस, मेरे सामने ज्यादा हाथ जोड़ने की जरूरत नहीं है। अच्छे से जानती हूँ मैं तुम जैसी औरतों को। तेरे पति वति की तबीयत खराब नहीं थी, तू गई हो किसी यार के पास और अब उसने भगा दिया, तो अब तुझे मेरी याद आ रही है। नहीं मेम साहब, मैं ऐसी नहीं हूँ। और मेम साहब, आप पहले तो ऐसी नहीं थी, तो फिर आप आज ऐसा क्यों बोल रही हो मेम साहब? सच में मेरे पति की तबीयत ठीक नहीं है, हमारे घर में खाने के लिए भी कुछ नहीं है। मैं क्या करूं? मुझे दो पैसे दे दो, जिससे कि मैं अपने पति का इलाज कर सकूं मैम। कर दिया ना सुबह सुबह दिमाग खराब, दफा हो जा यहाँ से। मैम। पता नहीं कहाँ कहाँ से आते हैं। हे भगवान, अब मैं क्या करूं? मेम साहब ने तो मुझे काम नहीं दिया और बिना पैसों के मेरे पति की दवाई नहीं आएगी। हे भगवान, ये क्या हो रहा है हमारे साथ? ये इम्तिहान क्यों हो रहा है हमारे साथ? क्या हुआ? कुछ नहीं मेम साहब, मुझे काम की तलाश है और मुझे काम नहीं मिल पा रहा। मेरे पति की तबीयत इतनी खराब है, मैं क्या करूं? और बिना पैसों के उनकी दवाई भी नहीं आ सकती। काम तो मेरे पास है, अच्छी तरह कर लोगी? हाँ मेम साहब, सब आता है। आप जो कहोगी, मैं वो करूंगी। पर सैलरी कितनी लोगी? मेम साहब, आपका जो मन करे वो दे देना, बस मेरे पति की दवाई आ जाए। देख, 70 रुपए रोज दूंगी और दो टाइम का खाना, मंजूर है? हाँ मेम साहब, बिल्कुल। इसे लेके चली जाती हूँ, मेरा भी काम से पीछा छूटेगा। 70 रुपए तो मैं रोज दे ही दूंगी और मेरा लड़ाई से भी पीछा छूटेगा। रोज के रोज ताने सुनकर भी मैं भी दुखी हो गई हूँ। मेम साहब। ठीक है, चलो। आइए, देखो, यहाँ की सफाई करनी है, ये सोफे हैं, मेज है और यहाँ की छत की। ठीक है, आओ, मैं आपको किचन दिखाती हूँ। देखो, ये मेरी किचन है, यहाँ पे बर्तन साफ करने हैं, नाश्ता बनाना है, ठीक है, सब्जी वब्जी रखी है, सब ध्यान से करना, ठीक है ना? जी। और इधर मेरा कमरा है, उसकी भी सफाई कर देना, ठीक है? और अच्छे से काम करना, शिकायत नहीं चाहिए मुझे, ठीक है? मेम साहब। हाँ बोलो, हो गया काम? हाँ मेम साहब, मैंने सारा घर का काम कर दिया और खाना भी बना दिया। अच्छा, तो बोलो, जा रही हो घर पे? हाँ मेम साहब, जा रही हूँ, पर पैसे? देखो, मेरे पास अभी पैसे नहीं है। तुम्हें काम करना तो करो, वरना मत करो। मेरे पास काम वालों की कमी नहीं है। पर मेम साहब, मेरे पति की तबीयत बिल्कुल भी ठीक नहीं है और घर में कुछ खाने के लिए भी नहीं है, जो मैं उनके लिए थोड़ा बहुत खाने के लिए भी लेके जाती। मेम साहब, क्या मैं आपके खाने में से थोड़ा सा खाना ले जाऊं अपने पति के लिए? ना तो मेरे पास खाना है, ना मेरे पास पैसे हैं। एक महीना काम कर, अपनी सैलरी ले, फिर तू अपने पति को दिखा या खाना खा या राशन डाल, उससे मुझे कोई मतलब नहीं, समझी? अब काटती रहेगी, मेरे सिर पे बैठ जाए, डरती क्यों नहीं? कहाँ कहाँ जा सकते हैं। हे भगवान, तूने भी कैसी नौबत ला दी। घर में पति बीमार पड़ा है और खाने के लिए कोई राशन भी नहीं है। यहाँ तो मेहनत करने के बाद भी पैसे नहीं मिल रहे। मैं क्या करूँ? और बिना पैसे के मैं अपने पति की दवाई कैसे लाऊंगी? मैं क्या करूं? हे भगवान, क्या करूं मैं? घर में पति बीमार है, क्या खिलाऊंगी मैं? और अब तो मुझे भी चक्कर आ रहा है, क्या करूं मैं? क्या? देवी, क्या हुआ? देवी, तू रो क्यों रही है? क्यों ना रोऊं मैं, हमारा तो नसीब ही खराब है। मैंने ये सोचा कि आज घर का काम करके मैम साहब कुछ पैसे दे देंगी और मैम ने पैसे नहीं दिए। अब आप ही बताओ, मैं आपकी दवाई कहाँ से लाऊं? और घर में भी कुछ खाने के लिए नहीं है। तू रो मत, मैं जल्दी ठीक हो जाऊंगा। जब जल्दी ठीक हो जाऊंगा तो जल्दी काम पे भी जाऊंगा। तू अब चुप हो जा, हमारे दिन जल्दी अच्छे आएंगे। सही कह रहे हो आप। यार, देवी कैसा काम करती होगी? खाना खाती है या नहीं, कुछ पता नहीं। अरे, आप यहाँ पे बैठे हो और मैंने आपको हर जगह ढूंढ लिया। अरे, वो मेरा कहीं जी ना लग रहा था, इसलिए आके मैं यहाँ बैठ गया। अच्छा, कोई बात नहीं, अब चलें घर? हाँ, चलते हैं। पर तू आ गई काम पे से? हाँ, मैं तो आ गई। कुछ खाया तुमने? खाना कैसे खाती, जब मैं खाना लेकर ही नहीं गई। पर मैम साहब ने आज पैसे दे दिए, तो खाना घर बना लेंगे। क्या मालिक ने पैसे नहीं दिए? अरे, पैसे दे दिए। अच्छा, अच्छा। अच्छा देवी, एक बात कहूँ तुमसे? हाँ, बोलो। अब हम यहाँ नहीं रहेंगे, अब अपने गांव चलते हैं, वहाँ रहेंगे। क्यों? अरे, वहाँ रहेंगे, कुछ न कुछ काम तो करते रहेंगे। पर क्या काम करेंगे? अरे यार, कुछ न कुछ काम तो मिल ही जाएगा, खेती बाड़ी का कर लेंगे। चलो कोई बात नहीं, जैसे आप राजी वैसे ही मैं राजी। अब चलें घर? हाँ चलो, पर आज कुछ अच्छा सा बना देना खाने के लिए। ठीक है, चलो। हेलो जी सर, जी सर, ओके, ओके। वो मेरा फोन घर पे ही था। देवी, मुझे काम मिल गया। अच्छा, चलो, ये तो बहुत अच्छी बात है। चल देवी, तू खाना बना, मैं साहब से मिल के आता हूँ। मैंने कहा था ना कि हमारे दिन अच्छे आएंगे। देख, भगवान ने हमारी सुन ली। अच्छा ठीक है, तू खाना बना। ठीक है। ए भगवान, तेरा लाख लाख शुक्र है, मेरे पति को कम से कम काम तो मिला। साहब जी नमस्कार। नमस्ते। अरे राम, आ गए तुम? जी साहब जी। देखो राम, आज से इस काम की देखभाल तुम करो, ठीक है? और मन लगाकर अपना काम करो। साहब, मैं तुम्हारा एहसान कैसे चुकाऊंगा? मुझे इस समय काम की बहुत ज़रूरत थी। मैंने सोचा मेरा यहाँ कुछ नहीं होगा, मैं तो छोड़ के गाँव जा रहा था। अरे, इसमें एहसान की कौन सी बात है? तुम काम करोगे, मैं तुम्हें पैसे दूंगा। ठीक है साहब, काम पे कब से आना है? कल से आ जाओ। लेकिन साहब, पैसे कितने? अरे, तू पैसे की टेंशन मत ले, तू मन लगा काम कर। और हाँ, कल से तू और तेरी बीवी दोनों आ जाना। ठीक है साहब। अब तुम्हें टेंशन लेने की कोई जरूरत नहीं है। मन लगा के अपना काम करो और अच्छे से काम को लेकर आगे बढ़ो। ठीक है साहब। पता नहीं कहाँ रह गए ये। मैंने तो अपना काम छोड़ दिया। अगर इनके सर इन्हें काम दे दें तो कितना अच्छा रहेगा। खाना भी तो नहीं खा के गए। अरे, आ गए आप? हाँ, आ गया मैं। साहब ने क्या बोला? काम मिल गया? मेरी साहब जी से बात हो गई है। साहब जी बोल रहे थे, तुम हमारी साइट पे काम कर लेना, मेरे होते हुए कोई दिक्कत थोड़ी है। तो मैंने बोला, ठीक है साहब जी। कह रहे थे, तू, तेरी पत्नी साइट पे आके काम कर लेना। अच्छा, वैसे वो कहाँ थे? साइट पे थे या घर पे थे? नहीं, मैं पहले उनके ऑफिस गया, ऑफिस पे तो वो मिले नहीं, फिर मैं उनकी साइट पे गया, वहाँ पे मिले। मैंने साइट पे उनसे बहुत सारी बात की, उन्होंने बोला, कल से आ जाना। चलो, अच्छी बात है, कम से कम उन्होंने हाँ तो करी काम के लिए। इस चीज से तो मैं भी खुश हूँ। चलो, अब हम सुबह काम करने चलेंगे। हाँ हाँ, सुबह जल्दी उठ जाना ताकि हम जल्दी काम पे जा सकें। चलो ठीक है, आप यहाँ बैठो, मैं आपके लिए खाना लेकर आती हूँ।